माँ कसम, एक टक मारे तो मैं परेशान हो गेंव गा। हैं? हमन हमर माँ बाप के दुए झन बेटा हन, हैं? एकदम राम लक्ष्मण भाई कस रथन, लेकिन एकर ना अभी तक लड़कपन बुद्धि नइ गिस। सुबह के निकले, अभी तक शाम हो गे, ओकर पता नइ हे। अब एला मैं कहाँ खोजों कथों? लगथे मड़ई डहर गे होही, मोला खोजत खोजत जाना चाहिए। कहाँ रे छोटे? ए भाई, ये तोला खोजत आहूँ छोटे, ये तोला खोजत आहूँ भाई, जिहाँ रहिबे तिहाँ गा तोला खोजत आहूँ, तोला खोजत आहूँ छोटे, जिहाँ रहिबे तिहाँ गा तोला खोजत आहूँ। संझा के पानी मझनिया के घाम, संझा के पानी मझनिया के घाम, परकोम गाँव मैं हा रहिथँव, परकोम नगर मैं हा रहिथँव, अउ चमन हे मोरे नाम, तोला खोजत आहूँ, तोला खोजत आहूँ भाई, जिहाँ रहिबे तिहाँ गा, तोला खोजत आहूँ, तोला खोजत आहूँ छोटे, जिहाँ रहिबे तिहाँ गा, तोला खोजत आहूँ। कहाँ रे छोटे? जिहाँ रहिबे तिहाँ गा, तोला खोजत आहूँ। जिहाँ रहिबे तिहाँ गा, तोला खोजत आहूँ। परेशान कर दिया, न जाने कहाँ हे। या छोटे। या बड़े। वाह। मैं तो यहाँ तहाँ खड़े। ओहो। पाँव परत हँव भैया। खुश रह, खुश रह। कइसे जी? काबर चिल्लावत रथस गा? वाह, काबर चिल्लावत रथस कथस? एक गली कहाँ जाबे तहाँ चुप पड़े रथस भैया। रात हो। हाँ। तोला घर दुवार के चेत नइ हे, हैं? एकदम लड़कपन बुद्धि हे दिन दिन तोर। अतका बड़ बाढ़ गे हस, शादी करे के लइक, तभो ले इसने घुमई ल छोड़ेच नइ हस तैं। ओहो, तैं मोर ले बड़े हस भैया, अउ तोला घर दुवार के चिंता रही कि मोला घर दुवार के चिंता रही? ओ, एकरे सेती तैं बिंदास घूमत हस का? ये दे भैया, मैं अभी नादान हँव, खेले के लइक हँव, खाए के लइक हँव, घूमे के लइक हँव, बुले के लइक हँव, मोला का चिंता फिकर हे भैया? वाह, क्या बात। अभी नादान हे, देखो, डंग डंग ले बाढ़ गे, अभी नादानेच हँव कहात। तोर ले छोटे छोटे मन शादी कर डारिन। हाँ। अउ तैं नादानेच हँव कहात हस। अच्छा। तब जी। त तैं काय सोचे हस भैया? मैं सोचे हँव, ए साल ना, हाँ, तोरो शादी ल कर देथँव अइसे कहिके। मोर शादी? तब जी। तोर दिमाग खराब हे भैया। कइसे? ये दे गा, तैं मोर ले बड़े हस, अउ बड़े के रहत ले छोटे के शादी करबे जी? ये दे भाई, तैं समझत नइ हस यार। यो। हैं? हाँ। हमर माँ बाप मन गुजर गे, हमन ल छोड़ दे, हाँ। मस्त राम लक्ष्मण असन भाई हन। हाँ। हैं? अउ मोर जिम्मेदारी बनथे, पहिली तोर शादी ल कर देथँव ना, ओकर बाद में फुरसत हो जातेंव। नहीं भैया, तैं मोर ले बड़े हस, पहिली तोर शादी करबो जी। अइसे? हाँ। तैं कइसे बात करथस यार? अरे तैं बड़े हस ना, बड़े के रहत ले छोटे के शादी करबे यार। त मोर शादी कर हाँ, पहिली तोर शादी। तेकर ले एक करथन। हाँ? दूनों झन के शादी कर देथन। हाँ, ले चल, तेकर ले दूनों डौका डौका शादी हो जाथे। वाह! त कइसे दूनों झन? अरे, दूनों झन लड़का लड़का कइसे शादी करत बनही? त तैं तो दूनों झन कथस गा। मोर कहे के मतलब तैं नइ समझत हस। कइसे कहात हस? दूनों झन बर लड़की खोजबो अउ दूनों झन बर ना एके मड़वा म शादी कर देबो, अइसे कहात हस। हाँ, मतलब डबल डबल खर्चा काबर करबो? काबर होही? एके संग लड़की लेगबो, एके ठन मड़वा म दूनों झन के शादी कर देबो, हाँ। एके ठन पतरी म सगा मन के खाना पीना निपट जाही। ये दे, कम खर्चा म निपट जाही। एक तो अइसे भी हमन गरीब आदमी। गरीब आदमी हन। हाँ। अच्छा सोचे हस भैया, हाँ। है ना? हाँ। त लड़की देखे बर मैं चलथों। वाह। वाह। तैं लड़की देखे बर जाबे? त कइसे? तोला देख के लड़की दिही? या। तैं हा गाँवेच में बुले ल जान। हाँ, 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 हैं? हाँ। सियानी बुता ल जानथस, सियानी रद्दा म चले हस कभी? हाँ, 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 नइ जानँव। हैं? हाँ, ना तो मीटिंग में जास, हाँ, हाँ। ना कोई जगह अउ कहीं में जास। हाँ, हाँ। हैं? अउ मैं हा चार झन संग उठने बैठने वाला आदमी। सियान आदमी। सियान आदमी। मीटिंग में जाथस। तब जी। हैं, मीटिंग में जाथस अउ डांड़ बोड़ी दे के आथस। हे? सियानी करथस। डांड़ बोड़ी नइ देंव। हाँ। मैं फैसला करथों। हाँ, हाँ। समझ गे? अउ मैं जाहूँ, मैं सियाने रद्दा ल जानत हँव, मैं जाहूँ त पक्का मोला लड़की मिलही। त तैं लड़की देखे जाहूँ कहत हस? तब जी। ठीक हे भैया, देख, तैं लड़की देखे जावत हस ना, लेकिन लड़की मोर मनपसंद के लायक होना चाहिए। अरे बिल्कुल, ये तोर भाई ला अइसे मत समझ यार। हाँ। मोर पसंद तोर पसंद बिल्कुल रही। मैं जो लड़की ल पसंद करहूँ ना, वो बिल्कुल तोर पसंद आही। मोर कहे के मतलब अइसे भैया, हाँ। तैं मोर बर अइसे लड़की देख के लान, ताकि हमर ये सनौद गांव के मन देखते रहि जाए। हाँ, बिल्कुल। हमर गांव के गली खोल में निकले हमर घर के हे ना, हाँ। तो हमर गांव के मन खोल भर के मन गली में निकल जाए देखे बर। ए, वही रे, अमर सिंह के बाई जात रे। बिल्कुल, बस्ती भर देखे बर। बिल्कुल कही। पूरा सकला जाए गांव। हाँ, वइसे ही लानहूँ जी। त कइसे लानबे? कइसे? वो हमर गांव में आए, हमर घर में आए, अउ हौला में पानी लाने बर बोरिंग में जाए ना, हाँ। तो अइसे चलना चाहिए। कइसे? कइसे? अइसे हौला ल बोहे रहय, अउ बोही के ए! ताकि आज ले सबो हौला के पानी सब अच्छा लग जाए। ए अमर सिंह, कइसे बात करथस यार? हाँ। मैं तोर बर लंगड़ी खोड़ी ला उसने लड़की देखहूँ यार। अरे मोर कहे के मतलब हे भैया, हाँ। तैं मोर बर अइसे लड़की लान, ताकि हमर घर ला, हमर परिवार ला फब जाए अउ जच जाए। बिल्कुल, हाँ। एकदम सुंदर सुशील लड़की। ये दे भाई। हाँ। ठीक हे? ले, ठीक हे। हाँ। त मैं जात हँव लड़की ल देखे। जा। है? हाँ। अउ तैं घर में रबे। हाँ। ठीक हे ना? ठीक हे। अब एती ओती इधर उधर मत जाना। एती ओती नहीं जाँव, मैं घर में रहूँ, तैं लड़की देख के आ, हाँ। तोर आवत ले खाना पीना बना के तैयार कर लूँ, सब ला खा दूँ, अउ हड़िया तौरी खपोल दूँ। वाह, अब मोर बर नहीं बचा। तोर बर निकाल के राख दे रहूँ। अच्छा, ठीक हे। है ना? ले तैं घर डहर देख, हाँ। मैं जात हँव लड़की देखे। ले जा, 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 ले चल, ठीक। मैं खेत डहर जावत हँव, धान मन ह बतर गे हे, ओला दावा धरा दूँ। वाह। हाँ। कइसे बात करथस यार? ये देख, थरहा ह बतर गे हे रोपा जगाए बर। हाँ। अब नरई ला आगी धराबो त तोला जोतवाबो। ओ, मताबो कथस। है ना? बिल्कुल सही। ठीक हे भैया। ले चल, जा, जा। अउ खाए पिए बर नहीं भुलाए रहे सगा घर। नहीं, नहीं, नहीं। जल्दी आबे बता। बिल्कुल जल्दी आबे। हाँ, ले जा, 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 जा। चल, अब मैं लड़की देखे तो निकल गेंव, मोला जाना चाहिए। है, अब ये गांव डहर जथों, अब कोई भी गांव में जाहूँ, पता करहूँ, ओकर बाद तो लड़की मिलही मोला, ओकर बाद बातचीत करहूँ, तो चलना चाहिए मोला लड़की देखे बर। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। मेरी मंजिल है कहाँ, मेरा ठिकाना है कहाँ? मेरी मंजिल है कहाँ, मेरा ठिकाना है कहाँ? सुबह तक तुझसे बिछड़ के मुझे जाना है कहाँ? सोचने के लिए एक रात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर दिखत हे। ये दे भैया ल मोला पूछना चाही। कहाँ भैया? नमस्कार गा भैया। अउ कोन गाँव रथो भैया? कैसे एती घूमत मैं? ऐसे तो मैं हा गांजर रथों भैया। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। तो मैं लड़की देखे बर निकले हूँ। लड़की? हाँ, शादी करने लायक। तो मैं ये पता लगाना चाहत हूँ कि ये तुम्हर गांव में कोई शादी योग्य लड़की है कि नहीं? तोरे बर हे जी? हाँ, ऐसे मोरे बर हे, मोर भाई भी हे। अच्छा। हाँ, दोनों के शादी करना है। अच्छा, का सगा अस? मैं हा तो साहू हूँ। साहू अस ना? हाँ। हाँ, हमर गांव में हावे गौंटिया। ऐसे? बहुत बड़े आदमी हे। बहुत बड़ा आदमी? हाँ। तो लड़की हे तो? हाँ, लड़की हे, ओकर घर तीन झन लड़की हे। तीन झन हे? हाँ। अब सगा घर सगा जथे भाई, अउ हाँ, हाँ। बातचीत करबो, देना अउ नहीं देना ओकर ऊपर हे। सही बात हे। सही बात हे ना? हाँ। भले वो गौंटिया हे, लेकिन सगा जाना जरूरी हे, सगा घर। हाँ, बिल्कुल जाना जरूरी हे गा। ऐसे तो ओकर पता बता दे तो भाई, तो मोला साथ। ओ हाँ, ओकर नाम हे रामकुमार साहू। ऐसे का? हाँ। ते ये बर रुख दिखत हे ना? हाँ। वहाँ सीधा गली में चले जाबे। ऐसे? ओकर बाद में राइट साइड में मुड़ जाबे। हाँ। वहाँ सीधा ओकर बहुत बड़े घर हे। वाह, वही जाहूँ, वही ओकर घर हे। रामकुमार साहू लिखाय हे। ऐसे का? हाँ। हाँ, ठीक हे। ले, बहुत बहुत धन्यवाद भैया। हाँ भैया, हाँ। हाँ, ले चलत हूँ फिर। चल। चल, चलथों, बहुत अच्छा। पता तो चल गे कि ये गांव में एक गौंटिया घर लड़की हे ऐसे करके, अउ ये बर झाड़ हे, वहां से सीधा चले जाबे बोले हे। अउ ये दे, यही घर तो दिखत हे अउ लिखाय भी हे रामकुमार साहू, मोला आवाज देना चाहिए। कहाँ सियान मन हो का गो? घर में कोई हो का गो? ये डोकरी। का ये डोकरा? कोन चिचियात हे वो? त मैं कैसे करंव वो? जा ना देखबे। ये दाई, अभी मैं हा गोबर आंगन ला हेर के कन सुरतात हों डोकरा, बहुत छतोला सहे नहीं जात हे दाई, जा ना एकन ते हा वो। जा भाई, एकन हेर दे। जा डोकरा। जा डोकरी। जा ना एकनी वो। एकन जा ना हेर देबे रे। जा ना डोकरा, तोर पाँव परत हों डोकरा। ये डोकरी भारी खेखरहिन हे। जा तहूँ हेर देबे भाई, मैं तोर पाँव परत हों। ये मन आवाज देल सुनत नहीं हे, घर में काय करत हे कत। जा, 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 जा। कहाँ सियाना मन हेरो तो गा? कोन हो गा? नऊ ठाकुर आय कस लागत। आई नऊ ठाकुर हरे। अच्छा, मोर तो दाढ़ी नहीं बाढ़े रे। परन दिन तो बनवाय हस का हो? परन दिन तो बनवाय हों, कखन बाढ़ जाही। आई। या। पाँव परत हों दाई। ए, कस गा? ओए। नहा खोर के आस मोला छू दे। बाप रे, मैं बिना नहाए खोरे कस दिखत हों। हो जानी दाई। मैं हा रे बाबू, हाँ। मैं काकरो रांधे खांव ना कूटे खांव, मैं हा नहा रहिती हा मोला छुही, हमर डोकरा हा यहाँ तक आथे का नहीं मोला, ऐसे मोर अछरा नहीं पावाय ते हा। वाह, मैं नहा खोर के आए हों दाई। हाँ, ले का होइस का? सियाना। ये डोकरा। ओए। ये वो। काय वो? कोन हे करिया छोकरा हे वो? करिया छोकरा? करिया। बिरबिट। वहाँ डीजे आप दिखत। ये कहाँ हे? वो देता हावे। मुहटा में? रा, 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 मैं देखत हों। या। या। पाँव परत हों सियान। ए, ते काबर पाँव परत हस? वाह, पाँव परत हों का? अच्छा, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। ए सियान, मैं सगा आय हों। ते सगा आय? हाँ। त कैसे सगा आय हस? वाह, कैसे सगा आय हस कथे? नहीं कहा, त कैसे आय हस कथे? ए दे सियान, हाँ। मैं सुने हों तुँहर घर लड़की हे का शादी करे के लायक? अच्छा। तो मैं लड़की देखे बर आय हों गा। लड़की देखे बर आय हस? हाँ। ए डोकरी। ओ, काय वो? ये सगा हा लड़की देखे बर आय हे। ये दाई, हाँ। लड़की देखे बर आय हे वो। लड़की देखे बर आय हे। त कुर्सी ला नहीं लानते डोकरा। तो दादा। अभी घर धान बलाय च नहीं हे, मेरा कुर्सी। घर धान बलाना था वो। ये सगा। ओए। ले आ, बैठो। हाँ, ले, ले, ठीक हे, ठीक हे। बैठो, बैठो, बैठो। हाँ। बैठा, बैठा, बैठा। बैठो। ए, ए। वाह। तुमन भुइयां में बैठ जा, मैं कुर्सी में बैठ जाता हूँ। ये बड़ा विचित्र सियान हे भाई। कोई भी बाहर से सगा आथे, तेला कुर्सी में बैठारथे, अउ सियान तेहा कुर्सी में बैठथा। त कैसे? नी फबत हे? वाह, नहीं, त तुमन हा, मैं पिल्ला कुर्सी में बैठों गा? ये रे गा, ये कुर्सी, एके ठन कुर्सी। पूरा गांव भर एक कुर्सी में बैठे। पूरा गांव भर के एक कुर्सी। हाँ। ओ बइठ के जाथे तब ओ आथे, ओ बइठ के जाथे तब ओ आथे। अब ते बइठहूं कहाथस त ते बइठ जा, ते उठबे तहन मैं बइठ जाहूं, मैं उठहूं तहन डोकरी बइठ जाही। एके ठा कुर्सी। एके ठा कुर्सी। ले कोई बात नहीं, बइठ जाओ। बइठ जा। ले बइठ, बइठ। ले ठीक हे भाई। हाँ, ठीक, ठीक, ठीक। बाबू रे। ओए। कोन गाँव रथस रे बाबू? मैं हा? हाँ? मैं हा गांजर रथों, गांजर। आई, ले। हाँ। का हो? ए सगा। हाँ। बीड़ी मीड़ी धरे हो? वाह। मोला बीड़ी मीड़ी धरे हो कथे। ता हमारा तुसलेच करथन हमारा। मैं कहाँ के बीड़ी ल धरहूं गा, सगा आथे त घर गोसे मन सगा ल बीड़ी देथे भाई, अउ ते मोला बीड़ी उड़ी धरे हो का ए कथे? देखा, हमन नी पियन, कोनो दे देथे तो एको सुरका मार देथन। अइसे नहीं, नी चले, नी चले। नी चले? हाँ, हाँ, हाँ। ए सगा। ओए। चाह पानी पीहू? चलही, चलथे, चलथे। हाँ? तेहा काबर चाह पानी पूछत हो बे? ते चुपे रह। ए, चाह पानी चलथे? हाँ, चलथे। लेकिन गड़बड़ होगे सगा। कइसे? अरे, डोकरी गे रिहिसे शक्कर लाने बर दुकान। अइसे का? शक्कर ला धर के आत रिहिसे, बीच रस्ता में शक्कर ला गंवा डारिस। गंवा डारिस? डोकरी हा? हाँ। ओ शक्कर ला रपोट के लानेन, अउ ओला धो के सुखो दे हन। वाह, शक्कर ला धो सुखो। अभी कांचा हे सगा, नी बने। ले नी लागे, नी लागे। हाँ, चलही। हाँ। सुनो ना। ओए। नाश्ता पानी चलही? चलबेच करही भाई। नाश्ता पानी। तुम्हर विचार होही त। अउ नाश्ता पानी में एको ठन चलथे? वाह। एको ठन कहे ले। चल। कइसे वाला गा? कभू कभार। चलथे? हाँ। हाँ, मोरो चलथे कभू कभार। वइसे? कभू कभार मोरो चलथे। अइसे? त दो ना पइसा। लान दूहूं गा। मोला नी लागे, नी चले, नी चले। नी चले? मैं अउ कहीं दूसरे कहाथों। अरे, तुंहर विचार रे भाई। ले। ए, सगा। ओए। कुकरी मुकरी खाथो? कभू कभार वहू चल जाथे। खाथो? हाँ। लेकिन एक ठन बात हे सगा। कइसे? भारी बड़ दुर्घटना होगे। कइसे गा? अरे, हमर घर राखे रहेन बड़े जान कुकरी। वाह। हाँ। हाँ। वो कुकरी ढिला गे। वाह। ओला धर देखत हन, नी धरात हे। लटे पट, लटे पट, डोकरी अउ मैं दूनों झन कुकरी ला धर के लानेन। धर डारे हो? धर डारे। अइसे का? अउ धर के लानेन, ओला भूंजेन। नी वो। हाँ। भूंज के ओला मस्त धो देन। अउ धो के जस्ट पउलबो कहात रहेन सगा। कइसे होही? हंसिया नइ हे साले घर में। वाह। हंसिया भी नहीं। काटे कहीं सामान कहीं सामान नइ हे। कहीं नइ हे काटे के, कुकरी राख दे हन। हटा। ले हटाओ, हटाओ। नी लागे, पॉइंट में आ जाथन। कहात रहे तो। हाँ। हैं? ये वो, ये पुजहा डोकरा। काय? सरी ला बीड़ी, माखुर, चाहा, पानी जतका पूरा था। हैं? सुन तो। काय? हमन जतका सगा आथे ना, तेला कहीं पियाए सकन नहीं। हैं? अउ एक तो हमन बड़े आदमी हन, हमर घर चीज बस के का कमी? हमर संपत्ति कामे भरे हे। हमन खा लेबो, लेकिन कन्हो ल नी देन खाए बर। हाँ, खा लेथन, कन्हो ल नी देन, हमर डोकरी जुटही हे। पानी, पानी, गोठिया। काबर आहे, कइसे आहे, तेला पूछा। ए, सगा? ओए। काबर आए हो? वाह, वाह, बताए तो होगा, लड़की देखे ला आए हो, अइसे कइसे? अच्छा। लड़की हे का? हाँ, हाबे, हाबे। शादी करहू? शादी करबो। अइसे का? हाँ। तब बाबा, हाँ? तुंहर लड़की मन ला बलाते हो, देखते होगा, तब तो मन पसंद करते हैं। अच्छा। तुंहर मन आ जाते, तो बातचीत ला आगे बढ़ाते हैं भाई। हाँ, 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 हाँ। बाबू, ओए। मोला देख डारे, तहन तेहा समझ जा। अइसे का? हाँ, तेला देख डारे तहन समझ जा, इही बिहा होही। तुंहर लड़की ल बलाओ बाबा, ओला देखना चाहत हूँ मैं। अच्छा, लड़की मन ला देखना चाहत हस? हाँ। ए डोकरी, ओए। ये सगा का कहत हे कि हमर घर तीन झन बेटी हे। हाबे। एक झन बेटा हे। हाबे। एक झन बेटा कहाँ रथे? धमतरी में। धमतरी में पढ़त हे। हाँ। अउ तीन झन बेटी मन इहें रथे। इहें रथे। ये लइका मन कहाँ गे हे? जा पला के लान। सगा ह लइका मन ला देखहूँ कहत। नोनी रे, ये सरस्वती दुर्गा लक्ष्मी। ये टूरी एको दिन मोर जी ला लिही दाई। हाँ, फर्रा डारिस। काय रे? दाई वो। ओए। तोर बेटी मन मारथे मोला। ले। कोने हाव रे? काबर मारथे बेटी? ए नोनी हो रे। काय दादा? काबर मारथो तुमन रे? दादा सुन ना। हाँ। ए टूरी हा ना गा। अच्छा। टूरत मन सन बुले जाथे, टूरत मन सन खेलथे गा। ए टूरी रे। काय गा, काय गा? ते हा टूरा मन सन कार बुलथस रे? टूरा मन सन ते काबर बुलथस? ददा गा। ओए। काकर सन बुलहूँ मैं हा? तोला बुलना छोई ते डोकरा डोकरा मन सन बुले चल रे। दाई वो। काय बेटी? ये मन सोझे मोझे मारथे मोला। ले। दाई, काबर मारथो रे? ओकरे सेती मारथन, हमर मन सन खेलबे नइ करे। बेटी, काबर ए टूरी हो रे। एला काबर सोझे मोझे मारथो रे? हैं? हाँ। ये टूरी हा बाइक में बुले गे रहिसे। नहीं त तुमन काबर एला सोझे मोझे मारथो? ओला पैसा दे के नहीं मारते? ददा गा, दाई वो। हाँ। ओए। मोले मन हाँसथे गा। ये दाई, तोला काबर हाँसथे बेटी? दाई वो, ये मड़ई देखे गे रहे ना। अरे मन कइसे कहत रहे मोला? कइसे कहत रहे? डंगडंगही लमगोड़ी, तोला शरम नहीं लागे, अइसे कहत रहे दाई। दाई, मैं तोला पजवाए हों बेटी, त ते लंबा होय हस। ले, लोहार करा तोर दाई ह पजवाए हे तोला। दाई वो, ओए। अउ कइसे कहत रहे? कइसे कहत? तोला तो बस्ती भर निंदा होथे रे, अइसे कहत रहे। त मैं कथों, काबर होथे या काबर होथे कि कथा, तेहा तो दाई सन सुतथा कथे दाई वो। दाई, त बेटी हा महतारी संग नी सुतही त काकर संग सुतही? ए दादा, सुन न गा। कइसे? मैं एक दिन केहेंव गा एला, हाँ। ए सरस्वती, ते हर दिन दाई सन सुतथस। हाँ। दाई सन मत सुतबे रे, ओकर मुड़ में सरी जुहाँ हे केहेंव, तेन कहात हे टूरी हा। ए टूरी, एकर जुहाँ मोरो मेछा म नहा गे रे, कभू कभू खजवाथे। का नी करबे डोकरा? रुकबुक रुकबुक रेंगत रथे। दाई वो, ओए। अउ मड़ई देखे गे रहेंव ना, हाँ। अउ खई लाने, तहे मन खात रहे दाई, अउ कइसे बिजरात रहे। कइसे? अइसे कहत रहे दाई मोला वो। तोला बेटी? हाँ, दाई वो, हेलो, तुमन काबर बलात हो? ये डोकरा। हेलो, हेलो। हमन तुमन ला कार बलात हन? हाँ। हमर घर सगा हे बेटी, सगा हे। कइसे कहा गा? सगा हे। सगा आए हे? सगा हे बेटी। कहाँ के सगा हे दाई, कहाँ के वो? ये। तुमन ला देखे बर आए रे। ददा गा, ओए। कहाँ मोला नी देखे हे गा? ले। ये दे बेटी, हाँ, जेकर घर पे जवान जवान बेटी हे ना, तेला सगा देखे बर आथे। हाँ हो। मतलब हमर मन के शादी करना चाहत हो तुमन, है नी? जवान हो गे हो, जे सियान रथे घर में ते जानथे बेटी। बेटी हो, हाँ। तुमन मोर तीन झन बेटी मन हा मोर मुड़ में बोझा हो गे, मोर दिन काल बन गे। हमन बोझा हो गे हन। तीन झन बेटी एकर मुड़ में बोझा हो गे। हाँ। अब मोर तुमन कनिहा म गड़त हो रे। तुहर कनिहा तो छाती म गड़त हन। हमन बोझा हो गे हन, कचरा हन, घुरुवा म लेके फेंक दूँ। फेंकन नहीं बेटी। महतारी बर, बाप बर कभू नी बाढ़े लोग लइका, बस्ती वाला बर बाढ़ जाथे। देख, देख, टूरी मन, हाँ, वो हा ससुरार नी आन भेजत हे ना जात हे कि। सरस्वती। दाई वो, ओए। रात हो, मैं तोला पूछथंव, मैं तोर छोटे बेटी हरंव, हैं? मैं अघवा के जाहूं शादी होके वो, तोर बड़े बेटी नी मनास वो? सही ताय रे। हैं? काय वो? बटर बटर देखथंव। काय वो बटर बटर देखथस कि कथस? ये टूरी हो रे। काय? जबरन टाइम पास नहीं करो तो। सगा हे, सगा ला जा पानी दे दो बेटी। हाँ। दादा, ओए। हम अभी शादी नहीं होन गा। ते शादी नहीं हो? नहीं। ते हरे? अभी बड़े दीदी हा हाबे, अब मोला कथस दादा। कहूँ बेटी शादी नहीं हो? अब नहीं हो। अब ते हा? दादा गा, हाँ। मैं तोर छोटे बेटी हरों। हाँ। सगा मोला मन करके लेग जाही। हाँ। गौना करा के हैं। हाँ। अब मैं ससुरार चल दूँ। हाँ। गाँव हा अउ समाज हा का कही? देख तो गौंटिया के बेटी हा छोटे शादी होके चल दिस। हाँ। समाज में तैं का जवाब देबे दादा? उला कहा दूंगा, अब ते शादी नहीं हो, ये शादी नहीं हो कहाथे। ए वो, ओए। चल दोनों झन फेर होबो। तोला शरम नहीं लागे? नंदिया हा एती आय, अउ घर हा जा जा कहत, अउ शादी होत हा। उ दिन तो होबो शादी, अउ कते दिन होबे? भेज, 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 भेज। चल, नोनी, जा बेटी पानी धर ले। सरस्वती, हाँ। लक्ष्मी, चलो बहिनी, देख तो अतना टाइम क्या होई, घर में मोला एक लोटा पानी नहीं मिलत हे, कहीं सगा हमरे घर के बेइज्जती हो जाई बहिनी, तेकर ले तीनों झन जाबो, चलो। ये दे, ये दे, धर। हाँ। बेटी, सगा दुआरी में बइठे हे। ले चलो गा। माटी मिलौना मताए गए रे, संगी साथी छोड़ा के बनाए बैरी। माया पीरित के छलकत गगरी, माया पीरित के छलकत गगरी, मन रूम झूम लागे बजत पैरी, मन रूम झूम लागे बजत पैरी, मन रूम झूम लागे बजत पैरी। माया पीरित के बंधाए डोरी हो, माया पीरित के बंधाए डोरी, बीत जाए मोर जुग जिनगानी। ए साँवर गोरी, हो बीत जाए मोर जुग जिनगानी। ए साँवर गोरी, माया के मड़वा पीरित खमना, माया के मड़वा पीरित खमना, ले जा, ले जा, मया करा के गौना, ले जा, ले जा, जहुरिया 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 करा के गौना। का हो गया? आई, ई कुर्सी में बैठे तिहा रे। इहा त आय। त मैं जात पानी दे ला, हाँ? जा ना। हाँ, जा बेटी, जा, जा, जा। पानी दे दे, पानी दे दे। सगा के। जा, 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 जा। मोला तो बिहा होबेच नहीं कहात हे एमन हा। एमन काबर मनात होही दई? त ले जाथों, मोला बिहा होना नहीं हे दई। कइसे करथे कथों एमन? या, ये बाबा, ये कइसे करथे रे भैया? रेंगना ला देख तो। ए, का करिया? आई सगा। ये दाई, दीदी, मोला तो लाज लागथे या। हाँ, लाज लागथे, टुरा मन संग खेले जाथस। ना, तोला गंधा डौका मिलही रे। जा रे, ताऊ ससुरा जाबे, तोला मंधवा डौका मिलही रे। ये का होइस ना, मंधवा डौका ना, मंद ला पी के सुते थे, अउ गंधा ना, गांजा पी के मरत ले मारथे। पाप रे धक्का। बाबा रे, ये मन पगली वगली हो गे का कथों? ए सियान, ओए! एती आ तो। कति डहर? त ये तीनों झन हा तोर बेटी हे गा? या, ये तीनों झन मोरे बेटी हे। अइसे? हाँ। है? ये हा मोर बेटी हे। हाँ। ई हा? हाँ। ये हा ओकर दाई के बेटी हे। अइसे? ओ हा, अउ एदे हा बस्ती वाला के बेटी। और जम्हारा हो जाती डोकरा। कति बस्ती वाला के बेटी? बस्ती वाला शादी होके जाथे लोग लइका मन, त फलाना गांव के बेटी नहीं कथे, सबोच के बेटी होइस। तीनों हर होइस उसने। हाँ। रा ए बाबा, हाँ। अइसे तो बढ़िया हे तोर लड़की मन हा। अच्छा। हाँ। हाँ। त शादी करहू तो? या, तोला लड़की पसंद आ गे? बिल्कुल पसंद आ गे। अइसे? हाँ। त करबो शादी? रा। हाँ। त ए दे, हाँ। ई बड़े का तो ए मन आहे मोला। कति हा? ए दे, दे। ये दाई, ये दे गा, ये हा छोटे। छोटे? छोटे। मोला त ई हा बड़े असन लागत भाई। कइसे एला, कइसे छोटे कथो तू? एला ते का हिसाब से बड़े कहाथस? सबले बड़े तिही दिखत हे गा। या। त? एकर बड़े के वजह हे गा। कइसे, काय वजह हे? अरे, ये जब एकर महतारी हा, ई हा, ई टूरी ला पेट में रिहिस हे। अइसे? हाँ? हाँ। त पेट में रिहिस हे, वो दिन हमर गांव में ऊंट आए रहे, ऊंट। ऊंट आ रही? हाँ? हाँ। वो ऊंट के छैया पर गे डोकरी ला, ती दिन ले टूरी ऊंट असन हो जा। ओकरे सेती बड़े हे कथा। ओकरे सेती त कोते ह बड़े हे गा? कोते ह बड़े हे? हाँ। वो दे ह बड़े हे। ओ हा। सबले छोटे दिखत हे। लाल वाली। छोटे दिखत हे नी। बटवी मुँह। हाँ, हाँ। वो छोटे कस दिखत हे मोला। या, वो छोटे हे, बड़े। तरा, हाँ। तुहर का विचार हे, का कहना हे? तोर का कहना हे? हमन तो शादी करबो। करहू? हाँ। त अइसे मैं कहत हों गा, हाँ। छोटे के पहिली करहू कि बड़े के? ये कैसे? बड़े के रहत ले छोटे के नहीं करन कहू, तो मोला वहू लड़की पसंद हे कहा। हमन छोटे के रहत ले बड़े के नहीं करन। हाँ। ये कैसे गोठियाथे, चकचकाहा कस छोकरा? किसे, किसे हो? बड़े के नहीं करन। कहाँ जाथे? आने। कैसे हो गया? तब बन जाही, बन जाही, बन जाही। हैं? बन जाही कथों, यहू पसंद हे। यहू पसंद हे? हाँ। पसंद हे कहाथे। ले, का होइस, का होइस? हैं? दादा का? ओए! दीदी हा भाग गे। या भाग गे का रे? ये डोकरा। ये बेटी। काकर संग भागिस रे? काकर? रात हो, तुम्हला पूछथंव मैं, हाँ? तुंहर एको ठा अक्कल हे वो, बाढ़त धन बुढ़ात हे, हाँ? काबर ते उसने कहे वो, छोटे के रहत ले बड़े नहीं देन कहिके? ये। देखे डोकरा। मोरे सुरता म भूल का हो गे वो? ये कहाँ हे रे टूरी मन रे? ये बेटी हो रे। दादा का? ओए। त बलान दुर्गा ला। ए दुर्गा, ए दुर्गा कुमार, ए दुर्गा सिंह। ये दुर्गा बाई अइसे कथे ए वो। दुर्गा बती। आ दाई, तोर बघवा म चइकिया। आ, आ, ओए। छोटे के रहत ले बड़े नहीं तो के हंसना। ए, हाड़ा के जीभ बेटी हे, हाड़ा के जीभ कथों रे। बिन हाड़ा के जीभ, एती ले एती फिसल देथे। सही बात हे दादा, बड़े के रहत ले छोटे ल नहीं दें गा। नहीं दे। तो तोला पसंद करे हे। सगा? सगा। मोला पसंद कर डरे? हाँ। अई त का मोर संग गोठियाहूं कहिके बुलाथे? हाँ, हाँ, हाँ। तोर संग बात करहूं कहाथे सगा। दादा, हाँ। काय गोठियाही का मोर संग वो हा? ते हा गोठियाबे, साफ साफ बोलबे। कैसे? सगा ला, एकरा में कहीं पूछही त काय कहूं का? ते हा भात रांधे जानथस नहीं कि पूछही नहीं। हाँ। त ते साफ कबे, जानथों सगा रांधे बर, लेकिन फदफदा ले गिल्ला हो जाथे कबे। ले। ये दाई, उसने कहूं त मोला कैसे वो पसंद करके लेगही गा? या, ते हा तो कबे। अउ कहीं जानथस नहीं, कही नहीं। हाँ। मैं दसना दसाए जानथस नहीं, अइसे कही नहीं। त दसना नहीं दसा मैं हा, खुर्रच में सूत जाथों, अइसे कबे। ले, ले जा तो का? ले जा। मैं गोठियाथंव। कैसे कहीं के नहीं गोठियाय जाय हा? अब मैं कैसे जबरदस्ती ओकर संग में गोठियाऊं? ए, सुन ना। हाँ, काय बताओ ना। अइसे ते तो बड़े लड़की हरस का ना? हाँ। अभी तोर बाबूजी अउ तोर माँ बोलत रहिस कि छोटे के शादी करबो अइसे कहिके, अउ तोला भेजती नहीं। अई मैं तो बड़े हरंव। अइसे मतलब तोरे शादी करबो कहाथे। हाँ। त सुन ना, काय बताओ तोर ना। नाम का नाम हे? मोर नाम पूछे हो आप मन? हाँ। मोर नाम तो दुर्गा हे जी। दुर्गा? अरे वाह, बहुत अच्छा नाम हे तोर। सुन ना दुर्गा। काय बताओ ना। अइसे तो ते भी बहुत खूबसूरत हस। अइसे शुरू से मैं तोला पसंद करत रहेंव, लेकिन ये बता, ते मोला पसंद करत हस कि नहीं करत हस? एक ठो बात बोलत हों, नाराज मत हो भाई। अरे बोल ना। आप मन मोला पसंद हो, लेकिन थोड़ा से पिलवा हो गे जी। अइसे का? अरे, वो तो चेहरा शकल ना भगवान बनाथे, जइसे ऊपर वाला के देन हे, वइसे मैं हावों। लेकिन मैं बिलवा हों तो का होइस? अरे, मोर दिल एकदम साफ हे पगली। नाराज मत होबे। नाराज नहीं हों, सुन ना। काय सुना ना? दुर्गा, हाँ। मैं जब ले देखे हों ना, सही में तोर दीवाना हो गे हों। सच कहाथस? सच कहात हों। वाकई में ना, तोर मया में का जादू हे ना, तो माँ कसम एकदम दीवाना बन गे हों मैं। हाँ, ले तो चल बता फिर। बताओं का? हाँ। सुन ना दुर्गा, ये दुर्गा। काय बता ना? ये तोर मया मा वो, का जादू हे। तोरे मया मा रे का